चलो झट में निकाल को खाना में दिन लागत तन किसी में चिल्लाए कल कहत तनी कि खाना ना बनैलू लेट कर देलू त हमरा भूखे रह के पड़ल के ना दे तनी बना के तू खियाते नहीं कहत तनी खाए के मन नहीं करते का भइल बटुए ये से चुटकारे मुर्गा बनाने के ली मुर्गे खा के चल जाए बच्चियो बन गुरे आहा दे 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 बापू बाप हटू हटू अरे हट दे उहा खाते लेल बा निकाल तनी रे मुहा खातिर केकरा खातिर माने मातारी आई बे मातारी के सेवा नहीं करे के बुझात ढेर भइल बड़ू गोतिनी दिया दिन होला मैं कहता ना अति कैसे हमरा यही ना बुझा कावन चीज अति करतनी कावन चीज अति करतनी रे काहे रे ससुर में निमन से नहीं के रहल चाहत कहानी कि तू जी मत तब आके जी हट काहे मैं तेरा कहां से आवत रे गोतिया दिया से कहां से करा के मन बे कहां से आवत नहीं काहे नहीं के सब आवत कावन चीज तोरा लौकत नहीं खिया में कावन चीज हैं माने हम आगो नहीं तारा के तार भाग ओसन बानू त तार मतारी आगुल बिया हां बुझाइल ना काहे कल गाय में घूमे खाते गोई रहइस काहे ना जाई माने काहे ना हम तोरा ले कहने जी के मोटर तुरी वाली भइल बाड़ी प्रधान जी के मोटर में जाके खटोल में बैठ के कहते कि हमरा का हो गइल दे ढेर टेंडर लेवल भइल बा अच्छा ई बताओ का हो गइल जब आइल बानी आही तई न तई में समधियाना आइल बानी केहू के काम करवा देनी काम करवा के केहू घरे खा ले काहे केहू के दू पैसा एजा कमा लेम त खराब होगे प्रधान जी कहलन त ए समधिन जी चला बू मटर तुरे के बउए त हम कन टेंडरे दे दी हमरा गांव के पूरा मेहरान के बुला के तुरवा दे प्रधान जी रहरो में तोरो में चल जी हर तुरे खातिर एमे का हो गइल चल जाई एमे का बा चल ना जाई खोजते तारू और होई सब बात ना बोले चाहिए कि तू जोन बोलावत इसना तंत्र अगवे आ जाई बोला तहरो आगे आई जब कह देम ना गंगा वाला बत्ती तब बुझा जाए का कह देबे रे झूठ सच के का कहम ना पिछले बार त कह के गले त का हो गेल टुए अब भौजी का बात तू ताला मार के रोकताड़ी तो हां चुप रह त खलवाड़िया घर के इते बिया डाइन बिया का के डाइन बिया ते निमन बड़े खाइला पे रोक लगले बिया खाइला पे बताओ तो बचिया हम बाराते निकल गई त एकरा के रात भर आनी हम 12 बजे दोपहरिया में त देखत नहीं रात भर दिन भर घर में बन बिया काहे ना बन करी काहे ना हमरा का दे देत रहे बताओ ना तो लुरिया जाना तड़े त ना आवे देली हो तो लुरिया सब जाना तड़ी बाड़ा त हमार लुरिया खराब बा तो जन को लुरिया निमन बना हो ना रे तोरे निहन बटुए तोरा से निमने नु बा देखा इज्जत चाहताड़ू तो चुपे रह मुंह बंद करके का चुपे रह मुंह बंद कर ना तो बेइज्जती होके तब तारा बुझा जाए बुझाए न जतियो का छोड़ ले बड़े ते हमार तोरा नाना दी तोरा को बाबू जी भी तीन मन ना लागेला रे ना उ हमरा बुढ़ा पसंद है कस के मत बोल बुझाइलु के बुढ़ा पसंद नहीं कहि पसंद नहीं कहने के पसंद सुन ना एगो होने होने बड़का बिल्डिंग में न के होने दुआरिया पे लोकले सोझे ओ घरवा के बूढ़ा न बड़ी पैसा वाला बबुए हम जे भी सुनाता हो हेला ना पर चौरास्ता पर एगो फैक्ट्रियो बा वो आदमी में बहुत पैसा वाला हटे हां जे भी ओकरा भिरिया तो का हो जाई केने रे केने बताओ रास्ता बताओ हम चल जाए तोरे ही उम्र में होई हाल बके जवानी में ते का कोई लोग रे सुन ना देखा एगो बात कहत नहीं कोई घरे जा दुगो काम कला कुछ कला अपन बढ़िया ले खाए पिए भर काम कर देबे के चाहिए फ्री के कोई के ना खाए के चाहिए तोरा घरे आइल बानी तोरा ई सोचे के हम तो नहीं तो देखनी तो हमरा बेटी के कैसे ओकर गोतिनी दुख देती या तो ओकर अरे ननद दुख देती है ई बताओ ना कोनो तोर सास भी रे हम तो कमाल को बिल हो जो बदले से सास बन खाते तेल बड़े हां त का हो गई हां हल्का बिल का हो जो बहुत छे तू तोर दामाद ना खई को तो और जाना खिसिया के जाता तो जा उतना हमरा गम नहीं खे लेकिन कुछ कह कातना चटक बनैले बिया हो खिलवड़िया को वजह को हम बुचियो तनी लियावत तनी मुर्गा मछली मांग के तनी बना कोई हमरा बनावे ना होला आ एजा कैसे बनावती एजा कछावत न रहे एजा भातार के न देखावती या गुतिनिन के ठीक के बा कजी बबुआ जी कुछ समझ में आवता है का हमारा का समझ में हम तो देखत तानी हमारे देखत आंख सुनहराइल बटे बताई नया नहर अभी बियाह भइल बाटे नया नहर कनिया बिया ई कौन चाल हटे कि महतारी आ जाओ अरे सब कोई आवेला बाप आई भाई आई एकरा के ने कौन ही खोगहिया मतारी बिया कि चश्मा उस्मा लगा के सब डिंग डांग क के आइल बिया जा हैं माने ये न त पूरा वाली ढेर भइल बड़ी हैं तनी कोई इज्जत कर के डरे नहीं खे ठीक बा ओइलिन त कल से खाला घर में रहेला हां एगो अलग के बात बा केहू जानित केहू जानबो ना करित अब भर गांव टोला महला होने बाधारी में चल जातड़ी घूमे कोई का कही अरे असै छूटा साण हो जाके जब नैहर में सर रहबू नु उदंड तो ससुर में उदंड करे के मन करी तो ओही में के उछाटल
छाटल हिया सही कहतनी बात ठीक कहतनी उनकर रहन चल बतावता कि उ कैसन बाड़ी रहन लागत चल नु का कि बेटा भतार के हाक दब में ना रहत होयन तब नु मन बढ़ो बड़ी ताइल बे चढ़ के ही जा अरे भतार के तो सही फुसफुसला देत होई भतार के का एथी करत होई जय दिल रो दामाद है ना कहे के क- अपना का कहे सुनी के मने ना सुनियन कही त हम खराब लगी सुन के का करी है हमर तो मन नकनकाइए के दुंगर से त मौगी ले कही अपना मौगी ले कि मौगी धीरे ले मौगी बढ़िया समझावा रहता ऐसा होइते वो तो खो कहिए नु बिया उ का ओगा नहीं के बुझाते कि मतारी हमर पैतरा मारती है गांव गांव आ गली गली आए आज बेचारी उ डांटत नहीं खे ओकरा मन में बाड़ी आज कहत रहन गोधन काका हम्म कि का रे बाबू तो 7 साल भी लगती स्पंज रसगुल्ला ही है हां त बताओ इहे तो कुल कहे कहवावे खाती आइल बड़ी इहे कुल आइल बड़ी कहे कहवावे खाती और बियाह में हमर माई आई रहल केहू देखलस जी अरे आय कब आइल साजे बिहाने गई कोई सब देखलस सब कोई अकेले खाबा सब कोई अकेले खाबा हो सच्ची में हैं? ई बड़ी लंगटिन मेहरारू बड़ी ये जतने दादा घूमती है उतने ही खाती है लागत नु कि पेड़ पर से पैसा फरता दम खाई हम मुर्गा बताई मीट हो कहां तो गई रहली हन ये गादत मटर तुरवावे खेत में ई सब काम करवा दी दू नंबरी ही है दू नंबरी सासी है ई भेलो अब रौरे कुछ करी जन्नी नु रौरा भगाई रौरा बोली कहे की इज्जत जता हमनी के इज्जत जात नहीं के भौजी चल गई इज्जत अब फिर का का के नियो निकलल बड़ी निकलल बड़ी ना हां देखो तनी नु के बैठा के खियावत ताड़ी अपने माई के हलो ऋण जामी बास ना जामी मन मैं जैसे वो बैठा मतारी के सनु दिया कि अपने से करके खाते मौगी ला तो हम कहतनी भौजी हम जब ले ना हाथवा से काट के देब तब ले हमर माई के हिम्मत बाकी निकाल के खा ली अरे ये दोनों बच्चिया उहे भाई तो सब निकाल कम ले जब माई छे खाए तू करी दा दोनों उहे भाई सना तो मौगी हमार तो जबरदस्ती कथ दे इहो गजब तो ही बात बा मेहरारू बड़ी लाज ले सारा शरम नाम के मेहर कौन के तू थोड़ा चीजें मार नहीं कर सका चलो मारो मारो मार ले माने उनका ओकर हाँ। का गलती बा मारा मारा ई तर हमेशा सबका मौगी में मरवाही में रहेली मौगी में गलती नहीं खे मारा मारा मेन ओकरे में गलती है, कुछ बात बा तबे जान जे कि धमकियाओ बिया आ खाती है धमकिया हो दिया हमारा लगता है झगड़ा उगड़ा नहीं खिनु ककेले अपन घर वाले ये जाने काला के काल बलूरा के ऐसन जाय झगड़ा कइले होई अंत भाई भौजाई से मतलबे नहीं के आई पतोहन से मतलब है मतलबे नहीं के का करता का नहीं के करता बस खाए पिए से ओ गावे घूमत रह अच्छा तो माथा सनकी धरम पखुरिया तो जा तू अपन मौगी से न पूछबा हो तारा की जब जाता नहीं को हार मत कर सो ए थु मत करम जी हल्ला गुला मत करम गांव टोला में हल्ला सुनी ते का काहे कही ना लगी हो भौजी हाला को होई तबे न सब कोई जानी तू ही बतावा एगो तो ऐसे ही इज्जत आके एकदम बोर देले बड़ी और का बोरवावल चाहतड़ू एगो तो ऐसे ही मार टोला महल में घूम घूम के इज्जत बोर देले बड़ी चल न तौरी नहीं मन रही इनके तार के रखले बड़ा जा आ रखले बाई हम तो नहीं की बोलत नु कि ओकरो दुख लगी कि गोतिया देद हो के आ जरत रही हमरा माई के देख के का खइबू चल टमाटर के चटनी पीसा खाए भूख लागल बा हमरा तारो के ना खाए के देली हसन ला सब खिसा होई अगर कह तनी कभी कोई खइले नहीं के उतार के लेके खा ताड़ी गजब ही मेहरारू बिया हो इ त एकदम लागत है कि नेटवर्क नाच लगैले बड़ी घर में तो जतने सहतनी खाली सहतनी हम धर्म बहिया ठिठिरा दे तुरंते ही वाले निकल जियन घर से बाहरी वही दिन के आइल बड़ी आइले इतना दिन हो गइल जाए के कर मानो नहीं के आज तक ले हमार है ननद ससुर तीन हो गए लेकिन अपने से खाना निकाल के कबो ना खाली कौनो चीज बनी तो जल देव जना तले और 4 दिन से आइल बड़ी आ भइल बड़ी जाके मलकाइन तो उनकर मलकाइन बनल छोड़ावतन चलो त चलो केने बिया अब हम देतनी खाए के माई बेटी सुतल नहीं जा घर में और ई का कइल जा हमरा का चटनिया पीसा हम खाए हमरा भूख लागल बा जाई घसिया गढ़े कहां बाड़ू है महारानी हां ने आओ ले बने स्पॉन्ज आओ हले बैठ काजी नहीं जा तीन हो जा कहीं कहां बाड़ी वहां के के माई माई है कि मम्मी जी कह माई मत कह मम्मी जी कहाई कैसे कहता है जी मम्मी जी काहे खाते हमर माई न हुई है तो माई के मम्मी ना कहे जाला शुरू से मम्मी नहीं कहले तो कैसे हाँ। कही अब कहे के पड़ी कहां बाड़ी पता ना जी घर नहीं थे अच्छा ये बताओ कि तोर बाप कब बने ई क्या कहता नहीं जी का कहता नहीं हम हमार देखे से लगता है तोर बाप 6-7 को ही है माई के बस आदत है उसने टेंशन कोनो बात नहीं खे का आदत हम मने का हम मने आदत सुदर्पण बात हम का कर सकत नहीं सुदर्पणे बा ओकरा मुंह का में सुदर्पणे बा बोलना बोला कहबे का मत जाए के बोलता है हैं सब कोई हितने दैया वाला एक दो दिन हला तू मेहरानू जात होके ए जे 1.5 महीने से बसेरा डलबे काहे खातिर तो रोरे बात हमर महतार लगे ओकर हाथ बांधा कर निकाल दिए जी से तो हम बोली हम मन तो बोलनु रोरे बोली और बात के बेकार ना मैंने हम उनका को दीदी जी औरी के कह दी
कि उ का? लोग बोलस जा हम बोलम त कही कि देखो तोर बियाह वो शादी जो कर बात देनी करता त है रे। ते अपना हैं? मन के हो गइले अब हमर कोनो अहमियत नहीं के तो हम का हम रोरे बताई कतनो बहन त हम ओकर बेटी बनी हमर माई बिया एका मतलब वो माँ बताइस डर बा हमरा से डर नहीं खे हैं ये नु ये बात मानो कह रे ए थोथले का मुंह मत कर लाता कि चाना आई थी लेका मुंह चुके बड़े का कहत तरह के हैं ए का कहता हम का तू करी माने माई के रोरे समझ हई बताई दे कि हम बढ़िया से विदाई कर दी जय को हैं दे जय को दे देखो नहीं कि बस सवारी रहना घुमत आ रही आ मोबाइल से वीडियो कॉल केकरा से बतियो तारी हम का जानता नहीं केकरा से बात काहे नहीं हम जानत का तुम्हारे जानता नहीं रोरे बताई तो ओकरा मना में आवत है तो कहत है कि जल्दी चल जैसे जैसे हम ना कहम हाँ जे से बात ना तो तू है चल जो ना तो दोनों के ये का विदाई करो कहता नहीं जी साथे कि तू साथे ही चल हम जो तू ही चल जा, हम कहां जाई भौजाई सही गरम बाड़ी और चाची टोला में के बाड़ी वो सही गरम बाड़ी हैं लेकर रोरे कहत रही माई के चल जी रौरा ससुर लड़का पीछे चिटकारी मारत रहस आ पीछे से 10 लड़के बैठल बड़े उ एही खाती रे आ तक हमरा केहू अंगुरी न उठले जबान न लड़ले मैं गांव टोला ठुकता हमरा भ हम करवा तनी तो तोर न मतारी ही रे तो हम का जानता नहीं हैं ओकर मना दिले हम ढुकल बानी लेकर रोरा बतियावत रही हमरा नहीं के बस के बात नहीं के बस के बात तो परेशान बारी भाई मत अब का ओकरा के बोली सास लागी अब हैं मन तो करता नु कि जात कहां बे इतने पहले खो जाए अब मार थप मार मोही गांव में तब बुझाई कि लोग कही अपने कही काहे सास के मारता रह रुक जा का चलो आज बताइए तनी आज कहां ई गांव घुमताड़ी आ कहां हेरा कहां यार रखले बड़ी आज ये जानी जाई ये कहाला मुखिया जी एक पीस बारन हो क्या के सस्पेंड कहां गए ई का करतन जी पा चुप कहां अपन लइके ले कह दिन तो राउर ने लड़की ना छोड़ी लगिन ने बुझा कहिया बुझा। लड़की मालिक है घर के कहां गए बताई लोगा कहां गो रही कहां गए हम मुखिया जी के गई रही मुखे से का चुम्मा चटी को रोका ई का पता नहीं लाज ने के लागत ई का का के लाज का के लाज का के लाज हां लेबे गई रही लेबे गई रही का करब लेबे गई रही चलो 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 ना जल्दी चलो इसे कहां जाई चलो हम ना जाई बैग उठाओ कहत हम ना जाई तो बैग उठाओ अभी मुखिया जी के बोलाइम नु कौन बैग हाँ, मुखिया हाँ, कौन मुखिया है ना तू का कहबू दसवाल अपने में तू दसवाल कैसे बाड़ू हो तू का कैसे बनी हो बिया भइल बा नैहर ओकर ले बाड़ू नु भातर के नहीं खन भात काहे रोटी ना जाय का जाबे? के चल बड़े ले लुगरिया चल डुमरिया ले लुगरिया अबे चल मुखिया जी भी फोन करम कुल हाँ। मम्मी हो जाई सुना बुझाइल है नहीं आओ ना हमरा फिर आओ है नहीं तब बताओ तनी हाँ काहे मुखिया जी तार कुछ लागेल त कहत का करिन मुखिया जी का करिन हां हाय लागेल हमनी के वोट ले जीतेलन ओ- हमनी के वोट ले ना हो जले आवेल वोट दे जइए वोट देवेलन तो ये नु गोड़ लागेलन तो वोट देवेलन अच्छा बुझाइल ना अच्छा हैनु चला निकल पहन के अपन निकल जा इसमें पहले का बारे इधर आई बैग धर हट हम ना जाई धर ना जाई ना जी हां भाग फफेलिया फोर में जे पटक के जान जाई भाई जा। में तेरा हूं नहीं खे इना सासो की का हो जान जाई हां त मेंबर या नो त जानते नहीं कौन अब एक ना तले तार सास लगा में एक ना तले तार ए। ना इथी लगा सुन माई नहीं के पड़ता भैया के माई लगे नहीं हो एक ना तले हां हाय हां हां अपने बाप ले पूछी हां अपने बाबू ले पूछिए रोज बड़ा हमरा आता ना काहे करम खातिर कुटल बोलावेला? बा कि हमने पीली के कुकुर के हम माई या बाबू को हम आता ना हो चिरो भर पानी में डूब के मर जा जा बाप हो बाप पर मुंह नहीं का देखो बिस्किना रे का कर जात नहीं रे का कर जाए बैग बेकिना दीजिए दे बैग करा के भेजी तो चल मैं ढेर हो गल जल्दी से ना भर अपने काहे ओकरी बतियावत रहू बीडीसी के लइका वाला त निक लागत रहे अब खराब लागता जी कि मैं झूठ सच बोली देखती ना मैं झूठ सच बोलती है ना जी सुना ना जी जा हां बतियात रह ओ बतिया उतर हाँ। अभी ऐसे दी जा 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 खूब बतिया होते जा, जा। जा हम देख ले जाए के- 76 को रख ले रही जो जाए के तो चल जाइम जान ये नीलुआ लेकिन वो फिर लौट के आई देखिए कब जात ने मुखिया जी के बुला के मुखिया जी के लेकर के हट मुखिया जी खेलवा दिया मालिक हट मालिक है बुला के लिया के आई देखिए सब कैसे ना ले आके आवे नहीं देखिए सब कैसे ना लिया के जाना आवे तो समझ जाइए जाना तो रुपेट देम अभी है खाता नहीं लंगटी बाप रे बाप। दादा दीदी का दी हम धर अल्लाह घर में ये कुल चलेला का रे चल सही कहत रह भौजी हम कहत रह कि मेहन में दोस्त नहीं खेनु दोस्त एक हो गई हो मेरे सही में हैं कहत ये कि बाबूजी के संगे राम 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 जैसा राम नूर लक्षण रही वैसा नहीं नुकई भाग बना के सीधा साधा ही पैदा हो गेल न तो इहो ओकर लक्षण के होइत हैं अब का कोनो ठीक बाटे ई लागत कि 2-2 रुपया पर चारू ओर जाली छोदाओ चल, चल तू चलो। मुंह तो लगा के तब चले। जल्दी तहर नु करे जेवे अरे चल तू का झूठ के पुकुर कइले रहेले जो बा अस्ति से बनाओ से खास एक खाती कुकुहार कइले रहस तनी के